presented by Mathli Express Music. खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। बाबा धीरा सब हारू हमर पीरा, ए बाबा सब हारू हमर पीरा। सुनु यो बाबा धीरा सब हारू हमर पीरा। ऐसा नहीं कोनो चीज दियो जे हमरे ऊपर पड़ जाए। ताबीज ने दी हो मौगी के नहीं तो हौदी में कोई में जाए। ए बाबा छोट कदई वाला वो झाजी ओकरा दिमाग से हट जाइते। छोट कदई वाला वो झाजी ओकरा दिमाग से हट जाइते। छोट कदई वाला वो झाजी ओकरा दिमाग से हट जाइते। ओकरा दिमाग से हट जाइते। हाँ घर में बोले छै हो बाबा, सुन के हम रहो हो बाबा। हमर धक्का धक बाबा करई, डर से हमारा कुछ नहीं फुरई। हमर सब कुछ तोहरे हाथ में, तुम ही लाज बचई हो। ताबीज न दी हो मौगी के नहीं तो हौदी में कोई में जाता। नहीं तो हौदी में कोई में जाता। छोट करई वाला वो झाजी ओकरा दिमाग से हट जाता। ओकरा दिमाग से हट जाइते। छोट कदई वाला वो झाजी ओकरा दिमाग से हट जाइते। ओकरा दिमाग से लागई पंसराज के हो बाबा, होइते तोर दसाए बाबा। ओकरा दिमाग से हट जाइते। हाँ अमन शिव सुंदर सोमिल के चंदन बतैला कइए सब बारे में। दी हो सने मंत्र जे हमरे 2 इंच बढ़ जाइते। ताबीज न दी हो मौगी के नहीं तो हौदी में कई में जाइते। नहीं तो हौदी में कई में जाइते। बाबा छोट करई वाला ओ झाजी ओकरा दिमाग से हट जाइते। जी ओकरा दिमाग से हट जाइते। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।